गोली चला दी। ना भैया तू गोली न तो चलइह ना तो तारा ऊपर बवाल हो जाई। भलुक तू इनका के छोड़ के दूसरा कोई के पटा लीह। का कह तारा बुलेट भैया लाते जूते आ बीएफे सुके लागेला उहू के तो भौजी उनकरा के ना देते होयन वही से उहू के लागेला। आ हई देखो भौजी बनारसी पान खातारी। खाके बनारस वाला बनवा काहे बवाल कैलूना। भौजी बनारस वाला पान खा के बवाल क देली। सूरज सोनम के जोड़ी, सोनम सूरज के जोड़ी जिला टॉप कैले बा। हई सुनी ह लोग भाई लोग हमार नाम धके कहतारन। सूरज सोनम के जोड़ी जिला टॉप कैले। सुन ल लोग भाई लोग। सोमवार मंगलवार बुध के चढ़त रहे से जिया कूद के। सोमवार मंगलवार बुधवार बुध के कूद के फानत रहे से जिया पर। यही से कहल जाला कि कूद के कबो ना मरवाए के। बतावा भौजी कह तारी कबो ना लीह चुमा गोरे गोरे गाल पे। आ हम उमें रहती न भौजी तो पहले वही से शुरुआत करती। देख लोग भौजी अपना भातार के मौजो देवे लगली। तनी ध्यान से देख लिया लोग भाई लोग कि भौजी केंगन केंगन दे तारी। हई देख भौजी के दूधो चहु पावे के पड़ जाता। हम तो रहती कि तो वही जा उनकरा के दूह के दे देती। असैया के साथ लड़ैया में कमरिया में दर्द उठल बा। सैया के साथ लड़ैया में आ कमर में दर्द उठल बा तो यही से जान जा लोग भाई लोग कि इन दोनों में कॉमन लड़ाई भइल होई।